एगो शाम मोंटू बंदर, छोटू हिरन और रामू हाथी के एगो बात पर बहस छिड़ गई। हम बंदर जंगल में सबसे बेहतर जानवर हैं, काहे कि हमनी के अंदर इंसान के जैसन समझ होखेले। सबसे बेहतर हाथी होखेले, हमनी के अंदर ताकत भी बहुत होखेले और ये वजूद भी भारी होखेले। बिल्कुल बकवास। हिरन भागे में तेज और दिखे में बहुत खूबसूरत होखेला। हिरन सबसे बेहतर जानवर है। अब वो तीनों के बहस लंबा हो गई और फिर वो शेर खान के लगे पहुँचल सन। तू लोग बहस काहे कर रहल बारा? तो आप ही बता दी ना कि जंगल में सबसे बेहतरीन जानवर के होखेला। जंगल में कोई भी जानवर बेकार नहीं है, वही तरह तू लोग भी अपन अपन जगह पर बेहतर हुआ। लेकिन जंगल में सबसे बेहतर के बा शेर खान? जवाब तारा सामने बा। जंगल के इतना सारा बेहतरीन जानवर के छोड़ के तू लोग अपन सवाल के जवाब पावे खातिर हमरा लगे आइला। एकर मतलब तू लोग खुद समझ सकेला। एकर मतलब बा कि आपके नजर में जंगल के सबसे बेहतरीन जानवर आप ही हैं। ठीक बा, जैसे इंसान अपन मुखिया के चुने खातिर इलेक्शन करेला, काहे ना इसे जंगल में भी इलेक्शन लड़ल जाओ। ठीक बा, करके देख ला। हमरा राज में सब केहू खुश बा। तू लोगन जंगल में होली खेलला, क्रिसमस मनवला, नया साल भी सेलिब्रेट कैला। अरे सब कुछ हमरे राज में भइल ना, तो हम तहरा लोग के इलेक्शन लड़े के परमिशन दे रहल बानी। हाँ, अब सब जानवर अपन पसंद से वोट करी है जा, और जे इलेक्शन जीती आपके जगह पर जंगल के राजा ऊ बनी। जंगल के राजा? अब ठीक बा, हमके मंजूर बा। उम्मीद बा जंगल के जानवर हमके ही वोट दी। ऐसन कह के शेर खान उहवा से चल गई। तू लोग बेकार की बात करता राजा। इलेक्शन होखी तब वो सब जानवर शेर खान के वोट दिहसन, क्योंकि सब ओकरा से खुश बाड़सन। हम वैसे ही शेर खान के हरा सकीले जा, जैसे इंसान सत्ता में आवे खातिर करेले। हमनी के कुछ ऐसन करे के पड़ी कि जंगल के जानवर शेर खान से खुश ना रहस, और इलेक्शन भइला पर वो लोग उनका वोट भी ना दी हैं। लेकिन हमनी के ऐसन का कर सके नी जा। अगर शेर खान खातिर मुसीबत पैदा करे के बा तो हमनी के गोल्डी से बात करे के चाहिए। वो शेर खान से जलेला, जरूर ओकरा पास कोई ना कोई आइडिया होई। अभी तू लोग हमरा साथे काली पहाड़ी चला, और जब पीला रंग के जहरीला फूल उगेला, वो फूल के पीस के कुछ देर खातिर धूप में छोड़ दा। सुखला के बाद ओकर पाउडर बन जाई। अगर वो पाउडर के तू लोग तालाब के पानी में डाल देबा, तब पानी में ओकर असर फैल जाई। ओकर बाद जे भी जानवर वो पानी के पीही, ओकर तबीयत खराब हो जाई। लेकिन फिर वो ठीक कैसे होई? कुछ देर तक पेट में दर्द रही, ओकर बाद वो अपने आप ठीक हो जाई। लेकिन शेर खान इस समस्या के हल ना ढूंढ पाई, जैसे जानवर ओकरा से नाराज हो जाई हैं और इलेक्शन में ओकरा वोट भी ना दी हैं। 3 दिन बाद तालाब के पानी भी अपने आप ठीक हो जाई, और तब तक शेर खान तहरा लोग से इलेक्शन में हार जाई। ओकर बात सुन के तीनों खुश हो गई सन। जे तरह गोल्डी ओकनी के बतौले रहे, वो काली पहाड़ी से पियर रंग के फूल तुरलसन और ओकरा के अपन जंगल में ले गई सन। तालाब के लगे ले जाके ओकरा के पिसलसन और कुछ देर तक धूप में छोड़ देलसन। फिर सूखे के बाद ओकर बनल पाउडर के शाम के वक्त सबसे छिप के तालाब के पानी में डाल देलसन। सुबह होखत होखत तालाब के पानी पियर पड़ गईल। सुबह सब जानवर तालाब पर पानी पिए खातिर आए लगलसन, और जो भी वो पानी के पियत रहे ओकरा पेट में दर्द होखे लागत रहे। यस, हमनी के प्लान काम कर रहल बा। चलो शेर खान के पास चलल जाओ। वो तीनों वही वक्त शेर खान के लगे पहुंचलसन और ओकरा के अपना साथे तालाब पे आए के कहलसन। शेर खान ओकनी साथे तालाब पे पहुंचल तो सब जानवरन के दर्द में तड़पत देख हैरान हो गईल। शेर खान, आपके होते हुए तालाब के पानी जहरीला हो गईल बा।
जौन भी जानवर पानी पी रहल बा ओकर तबीयत खराब हो जाता। अब कोई भी जानवर उ तालाब से पानी ना पीही। लेकिन तब तक प्यासे भी तो नहीं रह सकत जा। अगर आपके जंगल के राजा रहते हुए सबके पियासल रहे के पड़ जाए तो इससे साबित हो जाता कि आप राजा रहे के लायक नहीं खी। हमके बस एक बार पता करे दा कि पानी जहरीला कैसे हो गई, फिर हम तालाब के पानी फिर से ठीक कर दे। अब शेर खान अब बहुत परेशान हो गईल। ओकरा समझ न आवत रहे कि तालाब के पानी जहरीला कैसे हो गईल। उ सोचत सोचत तालाब पे पूरा दिन गुजार देलस, लेकिन ओकरा कुछो समझ में न आइल। सब जानवर शेर खान के सामने पड़ल रहन स और ओकरा चेहरा पे बहुत ही गंभीरता नजर आवत रहे। ये सब का हो गई? गोल्डी तो कहत रहे कि कुछ ही देर में जहर के असर खत्म हो जाई और ये सब जानवर ठीक हो जाई हैं, लेकिन एजा तो सबके तबीयत बिगड़ल जा रहल बा। हमार जंगल के जानवर हमरा आँख के सामने दर्द से कराह रहल बाड़े और हम कुछ न कर रहल बानी। तू लोग ठीक रहला, हम ही जंगल के राजा बने के लायक नहीं खी। शेर खान, ये जे भी हो रहल बा इस सब में हमनी के गलती बा, आपके नहीं खे। का मतलब बतहार? अब मोंटू बंदर शेर खान के सब कुछ बता देलस। ई तू लोगन बहुत गलत कैला, सिर्फ हमरा के नीचा दिखावे खातिर तो ऐसा कैला है ना। अब देखा सब जानवर तहार कैल सजा भुगत रहल बाड़े सन। अब हमनी के का कर सकेनी शेर खान? हमके समझ ना आवत रहे कि पानी जहरीला कैसे हो गई। अब तू बता दिला तेकर सॉल्यूशन भी बता देवतानी। गोल्डी के जंगल के जहरीला फूल के असर सिर्फ हमनी के जंगल के सफेद फूल के जरिए ही खत्म कइल जा सकेला। तो तीनों हमरा साथे आवा। वो तीनों शेर खान के पीछे एक जगह पर पहुंचलन स, जहाँ से वो शेर खान के कहला पे सफेद फूल तोड़लसन। और वो फूल ले जाके तालाब के लगे आ गइलसन। शेर खान सब जानवरन के एगो एगो फूल खाए के कहलस। जब वो सब उ फूलन के चबौलसन तो ओकनी के पेट के दर्द एकदम गायब हो गईल और सब ठीक हो गइलसन। अब जे तरह तू पियर का फूल के पीस के पाउडर बनौले रहला हा, वैसा ही अभी उजर का फूल के भी बनावा। शेर खान के बात सुन के वो तीनों ओही तरह सफेद फूलन के पीस के धूप में सुखा के ओकर पाउडर तैयार कर लेलसन और फिर ओकरा के तालाब के पानी में चारों किनारा पे डाल देलसन। अगला सुबह होखला पे जब सब जानवर तालाब पे पहुंचलसन तो तालाब के पानी साफ सुथरा नजर आवत रहे। पहले हम एके पी के देखा तानी, अगर हमरा कुछ नहीं के होखा तब तू लोग अपन प्यास बुझा लिहा। शेर खान थोड़ा सा पानी पियलस। सब जानवर ओकरे के देखत रहसन। ओकरा कुछो अजीब महसूस ना भइल। पानी ठीक हो गईल बा, अब तू लोग भी पी सकेला। सब जानवर खुश हो गइलसन और पानी पी के अपन प्यास बुझौलसन। मोंटू बंदर, रामू हाथी और छोटू हिरन सबके सही सलामत देख के बहुत खुश भइलसन। शेर खान, जंगल के सबसे बेहतरीन जानवर बस आप ही हैं। आपके तुलना में कोई भी आपसे ऊपर तो नहीं है। ओकनी के मुंह से ये बात सुन के सब जानवरन के अच्छा लागल और शेर खान भी हंस के कहलस, तक अब हम जंगल के राजा रहे के लायक हई या अभी भी जंगल में इलेक्शन करके देखे के चाहबा? ना शेर खान, अब जंगल में कोई भी इलेक्शन ना हुई।